दुर्गा मैया की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवता मन भगवान अमृत पिया दे। हाँ, अउ अमृत पीथे ते मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत तो पी डारिन देवता मन, लेकिन भगवान के भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता माईलोगन के नाचा देखे में झपा गे। अउ नाचा देखथे ते, तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी कतक सुंदर आदर से माता मन बइठे हो, पिताजी मन बइठे हो, अउ नाचा होही तिहाँ अइसने बइठारही, ते लइका धर के जाबे, तेला धर के आथे, भूत धर। हम तहू देखे ला आए, समू देखे ला आए, उहाँ काकरो सम्मान नहीं होय, अउ जादा होही त मारपीट होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर गांव के मन झगरा नहीं करही, त दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो चीज नहीं मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे। हाँ, वो प्रभाव हे। कइसे हो गे? कते कते डहर ले आए, अजरहा मारत हे या। वो तो नाचा देख के आए, नाचा के प्रभाव हे। हाँ, चुपे राखो, काकर लइका हे, चिल्लाथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान, हाँ, अमृत तो पी डारिन, लेकिन भगवान के भजन ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त संत महात्मा मन भगवान के भजन ला मरत ले नहीं भुलाय दादा, एकरे सेती संत के महत्व जादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु गोविंदो उखड़े, अउ काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। अरे गुरुच नी रतिस त भगवान ल कोन लखातिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती भगवान से बड़े पद गुरु ल माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, अउ हमेशा दया भाव राखथे महात्मा मन। हव, अगस्त महाराज, कल कथा चलत रिहिसे, त एक दिन के बात हे, अगस्त महाराज समुद्र के तीरे तीर चले जात रहा। लोपामुद्रा अउ अगस्त, लोपामुद्रा कोन हे? अगस्त के पत्नी अउ रावण के बड़े बबा अउ बड़े दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमंडल धरे हे, खड़ऊ पहिरे हे, अउ दोनों झन कैलाश यात्रा करे बर जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार जात रहय, कोन मन? अगस्त ऋषि अउ लोपामुद्रा। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। अइसे करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। अउ जे नी बजाए तेल भक्क ले देवल। भजन नी करत दुख ही कार बइठे हस। अगल बगल देखो, जे भजन नी करे तेल खड़ो करो, इनाम देबो। सब ला ताली बजाना हे, हे ना? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समुद्र के तीरे तीर जात हे अगस्त अउ लोपामुद्रा, त एक ठन घटना देख डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का घटना? चिरई मन अब्बड़ अकन सकला हे, चिड़िया मन, अउ कंकर ला डालत हे कहाँ? समुद्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आए अउ नानचन कंकर ला अपन चोंच में धरे अउ जाके समुद्र में डाले अउ फेर वापस आ जाए गा। एला देखिस लोपामुद्रा, कथे, महाराज, ये चिरई मन का काम करत हे, हे नी? तब जाके महात्मा पूछे लग गे। पहिली हर जीव के भाषा समझे महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। अगस्त कहे लगे, कस रे पक्षी हो, का काम करत हो तुमन? कथे, तब तो पक्षी मन रो डारिन, प्रणाम गुरुजी। कथे, खुश रहो। का काम करत हो? का बतान महाराज, ये समुद्र ला अहंकार हो गे हे। हाँ, हमन जतका खोंधरा बनाए रहेन, अपन घोंसला बनाए रहेन, तेमे हमन अंडा पारे रहेन। अब ये अपन लहरा म बोहा के हमर सबो अंडा ला, है नी, घोंसला ल बोहा के लेग गे हे, त हमन प्रतिज्ञा करे हन महाराज, कइसे? ये समुद्र ल पाटबोन कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चिरई मन सुनता बंधा हे, हमन समुद्र ल पाट देबो। अइसे कहिके अगस्त हाँसे लगे, बेटा, हे नी, ते सात जनम धरहू तुमन तब ले समुद्र ल पाटे ल सकहू रे। ए दतकी बड़ बड़ गोटी लेके कइसे तुंहर जीवन ह बीत जाही एक जनम ल कोन कहाय, तुमन कई जनम धरहू तब ले समुद्र नी पटा। भले मर जाबो त मर जाबो महाराज, लेकिन आज ले हमन कोई काम नी करन, केवल ए समुद्र ल पाटे के काम करबो। एला देखिस नहीं। हाँ। एला देखिस हे अगस्त महाराज, ओकर मन में दया आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन काबर प्रतिशोध लेत हो? कथे, कइसनो होय हमर बालक निकले रतिस महाराज, वो अंडा ला हमर बोहा के ले गे, हमर वंश ला नाश कर दिस ओ समुद्र। ते समुद्र ला हमन सुखा देबो, हमन भले मरन चाहे तरन। त तुंहर घोंसला मिल जही, अउ अंडा मिल जही, त अपन अपन ला तुमन चीन डारहू रे, पक्षी हो? कथे, हव महाराज, हमन अपन अपन घोंसला ला चीन डारबोन कि, त ले ठीक हे। अब बइठ गे गा अगस्त ऋषि, अउ अंजलि में एक पसर, हाँ, उठाइस ओ पानी कहाँ के? समुद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समुद्र के एक अंजलि पानी उठाइस, अउ शिव जी के नाव लेके सरसर सरसर वो समुद्र ल पी दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जतका समुद्र के पानी ला अगस्त ऋषि अंजलि में उठा के पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सन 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 अटात हे, कहाँ के लहरा मरई। हाँ, चिरई मन कथे, हाँ, अभी कइसे? ले ना मार लहरा। बड़ भारी हमर अंडा ल बोहा के लेगे हे। कइसे? सब ला पी दिस महात्मा, समुद्र सूखा होगे, मछरी मन हड़बड़ात हे, कइसे मतार होथे का यार, कहाथे। जतका जीव जंतु रहय, तेमन सब परे हे, अउ वो घोंसला मन ऊपर में माड़ गे गा। जाव अपन अपन घोंसला निकालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पक्षी मन जा जा के अपन अपन घोंसला, वो तो उफलाय रहय समुद्र के पानी में। सब अपन अपन घोंसला धरिन अउ दूर में बनाव जाव। अइसे कहिके लेग गे चिरई मन, पाँव परिन महाराज। आ ते नी रते, हे नी, त हमर मन के ये घोंसला अउ हमर परिवार आ वंश आगे नी बढ़तिस। अउ ये समुद्र ल हमन पाट पाट के मर जतेन। बड़ा दया करेव महाराज। अगस्त ल पाँव परिन, चलते चलिन गा। अगस्त ऋषि चल दिस कहाँ? कैलाश पर्वत एती, समुद्र सूखा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समुद्र सुखा गे त दुनिया चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वातावरण गरम होगे ददा। कहाँ कहाँ पानी गिरई, सब जीव जंतु मन मरे लग गे। ब्रह्मा ल फिकर होगे, हे भगवान, ये सृष्टि के संरचना बिगड़त हे, ये समुद्र ल पी दिस हे महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समुद्र सुखा गे त जोगी डबरी म थोरे पानी रही। कइसे? उही तो स्रोत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा चिंता होगे ब्रह्मा ला। ब्रह्मा कथे, ये पानी ल पी दे हे, अउ जब तक समुद्र के जल वापस नी आही, तब तक सृष्टि नी बाँचे। हाँ, ये जीव मन मर जाही। कइसे करां? हे नी? त जतका महात्मा रहय ते मन ला, सब ला अगस्त ऋषि कर भेजे लग गे। तुही मन जाव भइया, निवेदन करो, सृष्टि ल बचाय बर, जीव के रक्षा करे बर, हे नी? हाँ, वो समुद्र ल वापस करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो संत मन जाके अगस्त ऋषि ला निवेदन करे लगे, महाराज, सृष्टि के संरचना बर ये समुद्र ल वापस करना पड़ही आप। कइसे? तब महात्मा, हाँ, वो समुद्र के पानी ल पिए रहय, लघु शंका के माध्यम से वापस करे हे। उही दिन ले समुद्र के पानी खारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? वो नमक ह घलोक मिले हे ते कहाँ के? वो संत के कृपा हे तब नमक मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले समुद्र के पानी खारा हे। अगस्त ऋषि महाराज, हाँ, के कृपा हे तब वो समुद्र ह वापस होइस ददा। लेकिन संत नी रतिस त ये दुनिया बाँचतिस? संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे पानी बिना जलतिस नहीं त का होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पन संत मन के महिमा हे, अतक पन गरिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में संत के आगमन जरूरी हे, गुरु बनाना जरूरी हे। अब बिना गुरु भवसागर पार नहीं हो सकत ददा, चाहे वो भगवान घलोक जनम लिही ना, त वहू ल गुरु बनाना पड़ही। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई ल गुरु बनाव, ओला व्यास नारायण के नाम से ही ओकर पूजा होही। हाँ, मइनसे मन के गुरु, देवता मन के गुरु बृहस्पति। हाँ, देवता मन चाहे कोई ल गुरु बनाय, लेकिन वो बृहस्पति ह देवता मन के गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगत गुरु हे भोलेनाथ महाराज। हाँ, सबले बड़े देवों में देव महादेव, उही जगत गुरु। हाँ, सबके गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन ला अमृत पिया दे हे, अउ अमृत ला पिया दिस त भजन ला नइ करतिन का देवता मन? त का माईलोगन के नाचा देखे म झपा गे। देवलोक के अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। कामदेव था जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा हू हू, ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे हे ददा। अमृत ल पी डारिन, देवता मन भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता माईलोगन के नाचा देखे म झपा गे। तब नाचे मन मोरा मगन दिगदा धिंग धिंग, नाचे मन मोरा मगन दिगदा धिंग धिंग, नाचे मन मोरा मगन दिगदा धिंग धिंग, नाचे मन मोरा मगन दिगदा धिंग धिंग। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा धिंगी धिंगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिंगी धिंगी। ना धिनी ना, ना धिनी, नृत्य चलत हे। एक झन डांसर नाचिस ना, त ओला मोंजरा देन लग गे ददा। दूसरा डांसर आ गे, तिहीच मोंजरा पाबे दुखही, हमू नाचबो कहि, वो गप गप ले तोप डारिस अइसे। ए दे, वो शुरू करिस गा। घूंघट के पट खोल रे, तोको हिया मिले के। घूंघट के पट खोल रे, तोको हिया मिले के। घूंघट के पट खोल, फेर तो पट फेर उतारा। ओला मोंजरा देन लग गे। ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिस। अब एक राक्षस रहथे, तपस्या म लीन हो गे। को? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन हो गे, तपस्या म लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, वो तारकासुर नाम के राक्षस रहथे, भगवान के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? तारकासुर कथे, मालिक, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, प्रसन्न हूं। तो मांग वरदान। त एके वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस, मैं मरों झन, अइसने वरदान दे। ब्रह्मा हंसे लग गे, अरे, ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े मर गे, ते बांचबे कइसे? त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं महाराज? कहे लगे, हव बेटा, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जे जनम लेथे ते मरथे, त मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव। त एक वरदान दे मोला, मरना हे ना? हव। त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों, अउ दूसरा के हाथ में झन मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मरों। हाँ, ब्रह्मा कथे, ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, हे नी? अउ तारकासुर, वो तो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं होय त माईलोगन नहीं आय, माईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं। कइसे? मतलब देवता मन ल मैं मारों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर, त देवता मन नाचा देखत ददा, गजब पिटई पिटिस देवता मन ला। कोन यार अलकरहा मारथे ते ह? कथे, हाँ, अउ नाचा देखबे। एकर नाम तारकासुर हे भैया। इंद्र देवता मन ला सब ला खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अरे देवता हो करम ला बिगाड़ डारिस, ये राक्षस हो भगवान के तपस्या करिस, ते इंद्रासन के पद ला भगवान दे दिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, मानव हो, दानव हो, कर्म करथे, ओकरे हिसाब से भगवान ओला फल देथे। एती ल देखना हो, पंडाल ला देखथो, कई झन ओला देखथे, अच्छा लगे हे यार, अइसने हमरो घर लगवाबो न कही। हाँ, तहूँ मन छत ढालहू त अइसने बनवा डार। ऊपर ला देखे बर होत कथा, कई झन ओला देख। ध्यान एती रहाय दाई ददा हो। हाँ, अब तो लुगरा मन में घलो कइसने झालर लगत हे तीरे तीर में। हाँ, सब इही मन ला देख देख के सब बनत हे। हाँ, अउ माता मन के कहचो जाय, तीन ठन गोठ उंकर नी सिराय। चाहे कथा म जाय, चाहे बर बिहा म जाय, चाहे कोई मड़ई मेला म जाय, वो संघर जाही दू झन ना, त सबले पहिली गोठ का, "ए, कतका के हे तोर लुगरा ह?" "हई, बने लुदलुद ले हे, ये तो तीजही हे।" "त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक।" दूसरा गोठ, दूसरा नंबर के गोठ, "का साग खाए बहिनी?" कही, "रखिया बरी मुंदगा तो," तहन अइसे कर दी। "तोर के झन लोग लइका हे, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा में ध्यान, कथा अनमोल हे, है नी? राम नाम सार हे, बाकी बेकार हे, अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। वो साग वाग ला आन दिन पूछत रहो, एकर साग पूछे बर वो दे, कोचक तो ला, वो धाला देखत हे। खाली तुम्हर ध्यान ओती तेती रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, ताली बजा जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। यहाँ तैसे काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। हे राधे, ऐसे कई झन टांगथे तहन फेर कोचक देथे। त तोर माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अरे एको कनी भगवान बर हाथ ला टांग, मांगे लागथे दाई ददा हो। अब बिना मांगे कहीं नहीं मिले। हव, त तो गाना बने हे, मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। ओ, मांग ले, मांग ले, मांग ले। अब तुंहर तीर में बड़े बड़े देवी मन बइठे, कइसे? जो मांग ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पक्का प्रमाण ददा, है नी? आधा रात के लइका ल फेंकिन ते वहाँ खड़ में खड़े रहे कथे। आज दर्शन करे ल गे रहे, है नी? ये त अभी अभी हाल हे, दीपावली घटना में एक झन माई लोगन अपन लइका ल बांध के कूद दिस, है नी? चल तो तोर डोंगा काट ले, वो लइका जीही, ओकर बबा नी बांच। लेकिन कृपा हे माता के, वो लइका बने हे, वो दई घलोक बने होगे। है नी? ओतका दूर ले आना, डोंगा, कम से कम ओला 3 मिनट, 4 मिनट तो लागिस होही, आत ले कसर के थोरे आ जाही। अब खोइस, खुआइस होही, वो दे, वो दे, वो दे, कूद दिस, कहात कुहात ले, वो तो राइट हो जातिस। लेकिन कृपा माता के कतका बड़ प्रमाण। कइसे? त भाई, अतका पन ला देख के हमन अनदेखा करबो, त फेर का मतलब हे तोर भक्ति से? अउ अतका बड़ तीर्थ स्थान में निवास करे हे तेका। कइसे? अतका बड़ प्रमाण दे हे माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन ला खेद दिस इंद्रासन ले, अउ गद्दी में बइठ गे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाम तारकासुर हे भइया, तेकर मरना काकर हाथ में हे?" कथे, "ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा।" तब तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। त्राहि माम प्रभु कथे, ब्रह्मा लइका बनात रहा। वो जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहीं। दईच के पेट में आथे का? धुन टीमा लगन ददा के पेट में आए। ओकर बबा नइ बाँचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जननी कही यार। कइसे? हव। लोग लइका बनात रहय ब्रह्मा, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। हव। कइसे? उही देने वाला हे। हव, 10 महीना में एक ठन लइका, हे नी? 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। हाँ, वह तीन ठन झलोक देखे हन ददा, ये बेंजो वाला घर के गांव में। हव, मोंगरा गांव कथे, उहाँ टिबर रोल आ गे। अउ तीनों झन जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, भगवान के देना हे, कइसे करबे ओला? ओकर लीला अपरंपार हे। हव, मइनसे मन के जादा से जादा, हे नी, तीन झन, हे नी, अउ कुकुर के छे ठन, अउ हम मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। हव, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे। अब एक बेंवट में 40 ठन अंडा कुकरी के, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे त 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वो सरकार कथे चौंर ल बंद करो रे, नि सकन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन के काम ब्रह्मा के, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओतके जुवार देवता मन पहुंच गे ददा, त्राहि माम प्रभु त्राहि माम। आव, आव, देवता मन कइसे आत हे? वो तो मारत हे गा। कथे कोन ह? ते वरदान दे ते ह। तारकासुर जी? कथे हव। का बर? नाचा देखे में तेकरे बर। अच्छा बनिस किहिस। देवता हो के तुमन नाचा देखहू त मार नी परही त का परही? कइसे? ऊंच निवास अउ नीच करतूती। देवता हो करम ल बिगाड़ डारे। का करन महाराज, अब गलती हो गे, त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। वो जब तक नी मरही, तब तक हमन ल मारते रही। त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता किहिस नी। हाँ, तब कहे लग गे। हाँ, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। सब देवता मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के ओकर घरवाली तो मइके में जाके मर गे, का जी कहा था? सती माता मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा था, एमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आए हो। कई झन माता के आदत रथे, वो शादी बर बिहाव हो के आगे, तभो ल अपन दई घर के बड़ई मर गे। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय ल बिताओ। त आजकल कहाँ पाबे, हर बात में अपन दई घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ। वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, या अपन बर ले हे, तोर बर ले हे, कइसे? कहाँ कहाँ आ गेन बहिनी, वो हमर दई घर ल देखाहूँ तो एको घांव जाबे कहात रथे। तोर घर ल देख, ओकर घर ल झन देख। त दूसरा चीज में हमन ला अहंकार होगे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सहे ददा मन, ते मन फदा भद देथे, अउ जा उदा। तोला इहाँ मजा च नहीं हे, त इहाँ का रबे, ऊंचे रह जा। अब तलाक होथे, अउ काय? टूटा दांत। हाँ, ये साल भर होथे, हम पेपर में पढ़े रहेन एक दिन ददा। जवान छोकरी छोकरा दोनों झन मन कोर्ट मैरिज होगे, अउ कोर्ट मैरिज होइन, अउ कोर्ट मैरिज होइस जवान बने लागिस ददा। एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। हव, अब तलाक में गिन त रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखाही।" अउ नी नहाय तेला थोरे राखबो एक हफ्ता बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही, त सुमति राखो गिरस्ती में। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा, सिया रामा। रामा, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा, सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, है ना, ना? ब्रह्मा कहे लगे, देख भइया, ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे, हे नी? त कइसनो करके कोई तो उपाय बता महाराज। कथे ब्रह्मा कहे लगे, उपाय मैं नइ बता सकंव। त कोन बताही? हाँ, तुमन जाव, हे नी, विष्णु जी कर जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन जाव, विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बता सकथे। त चल लगा तहूँ। कथे मैं नइ जांव। अब बड़ा कन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो। जाव तुमन। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो क्षीर सागर में भगवान नारायण शयन करे हे ददा, हजार मुड़ी सांप। एती देखना हो, सांप निकले हे, हजार मुड़ी सांप। अउ हजार मुड़ी सांप में भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वो ह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही, चल तो पिरपिटी म सुत के बता दे। हमन मरहा सांप सन नइ सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नइ सुते, दिन अउ रात अइसे देखतेच रथे। जाना चंद्रहासिनी में अइसे करत हे बिचारी, कोन जनी कब के देखत हे। कइसे? देवी देवता मन नइ सुते, अउ एला मुंद दिही नहीं, त एको झन नइ बांचन, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर क्षीर सागर में भगवान नारायण आराम करत हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एके कनी देरी होगे खाय पिये के बेरा, ते दाई मन वह गली म निकल जथे, मुड़ाय ल गे हे देखत रह। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे ते एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े, उसनेच बहिनी हमरो छुछुआत हे निया। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइ संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे जान उंकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाय ल नी देस हे, कथे लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसाद। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। नारी के धर्म हे, पति के जूठा परसादी, बने पति के भई। हाँ, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेर वाला कही दई, त मंदवा के थोरे के हो बाबा। आजकल तो हे नी, काकरो जूठा ल कोनो ल नी खाना हे। अते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। कइसे? अब ओ मइनसे पर आय हे बीमारी हा, अउ दूसरा जीव ल होइस कोरोना। कइसे? भइसी मन ला। धुन कुकुर ला होहे कोरोना, मइनसेच ला होहे। हव, उहिच मन वैक्सीन लगवाइन, उहिच मन अइसे मास्क बांधिन। हव, हे नी, डिस्टेंस बनाव कहात। कइसे? हव, अब परीक्षा ले हे भगवान ह, ओ बीमारी थोरे जी, स्वार्थ म फंसे हो ते समझ जाव, ये दुनिया स्वार्थी हे, अउ स्वार्थ प्रेम में मतलब हे तब तोल प्रेम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरवाली कहात हे, "आई, हमर पति अब्बड़ प्रेम करथे दई हमला।" कइसे? अउ तोला कोरोना होगे त? घर वाला लइका लोग ला धर के दूसरा खोली में चल दी। अब ते मरबे त मरबे, वो लोग लइका ल कइसे कोन पोसही कही। है नी, पत्नी मन कहत हे, हमर, है नी, हाँ, घर वाला बड़ प्रेम करथे दाई। हाँ, पति मन कहत हे, हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी, बिना पूछे कोई काम नी करे। अउ तोला कोरोना होगे ता, वो लोग लइका ल धर के वो दूसरा म खोली म जाही। ते मरबे त मरबे, वो लोग लइका के बिगड़ जाही। हाँ, कइसे? ते ओकर बर मरत हा, ते मरबे त अउ बना दिही वो, भोरहा मत रहे ते। ये दुनिया स्वार्थी हे। त शिव जी कहत हे, अरे स्वार्थ प्रेम ला छोड़ो रे भइया, निस्वार्थ प्रेम में रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निस्वार्थ प्रेम कोन देथे? केवल भगवान। स्वारथ लागी करे सब प्रीति, असुर नर मुनि सब के यह रीति। स्वार्थ में जतका जीव हे सब फंसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बा, कइसे? हाँ, अउ मइनसे बर आहे वो बीमारी हा, अउ दूसरा जीव ल नी होइस। हाँ, कुकुर ला, बोलो वैक्सीन लगे? कुकुर ला, तोला कोरोना हे, तोरे जूठा ल खा दिही। गांव भर ला कोरोना होहे, सबके जूठा ल खा दिही, अउ डामर रोड में सूत जाथे, आ चपक, तोर हिम्मत हे ते कहे। है नी? तोर ट्रक में मरे के होही बेटा, ते तोरे हर ट्रक में मरबो। अब मरे के नी लिखा हे, त एक ठन ट्रक कथस, पूरा खरसिया जात ले नान ले ट्रक ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है तो मारने वाला, बचाने वाला वो भगवान हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन जाव विष्णु जी करा, अउ उही उपाय ल बताही भइया। तो जम्मो देवता मन भगवान नारायण के दरबार चले लगे। तब श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु जी देखिस ना, सब प्रणाम करत हे। विष्णु जी कथे, अरे, सब देवता कइसे आए हो जी? कथे, का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा। कथे, कोन हे? तारकासुर हे। काबर जी? कथे, नाचा देखेन तेकरे बर। भगवान विष्णु गुस्सिया गे, अरे, एकरे सेती तुमन ला मैं अमृत पियाय रहेंव, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। तो ओकर मरना काकर हाथ में हे तारकासुर के? कथे, ब्रह्मा जी बताय हे महाराज, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में वो मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में वो मरही। अइसे कहिस तब कहे लगे, रे, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, ओ नी मरही त तुमन ला दुचरही। त एकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बना दे। तब नारायण कहे लगे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी समाधि ल टोरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी समाधि ल टोर दे, अउ समाधि ल टोरो किहिस तब तो कहे लग गे, चल लगा तिही टोर देबे, घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव तो कहा मैं मरे ल जांव। कोन हे रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे हे, मैं बताएंव ना। हव। मैं मइनसे ल देख के जान डारथंव, कते सुनही अउ कते नी सुने तो। मैं पहिली बोले हंव ना, वो बंद के होत ले देखबे कइसे करही तेला। हव। मैं काली ल बता दे हंव भई, हव, श्रोता, हे नी, अउ श्रोता अउ सरोता, ये तीन किसम के होथे श्रोता। एक सोता, वही ओंघाय के काम करही, ओला कथा से कोई मतलब नहीं। वो सोता हे, एक झन श्रोता, वो बगल में कोन रही तेला नी जाने, वो कथा से मतलब ओला। अब एक झन सरोता, सुपारी सरोता काटथे नी, तइसने वो कथा ल काटे के काम करथे। चकर चकर गोठियाते रही। वो अपन नी सुने ना, दूसरा ल सुनन नी दे। है नी? तो ध्यान लगा कथा सुनो, है नी? हाँ। मैं वो ब्रेक करे हों तेकर मतलब हे, वो मैं जान डारथों, ये नी सुने हे। काबर मोर तो हजारों के बीच में रोज बैठना हे। कते आदमी का हे तेला पहचाने के पावर हे, तब वक्ता बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।